हे छत्तीसगढ़ के जम्मो खबर मा फटाफट नजर दौड़ाए के, त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। मंतूराम पवार के खुलासा के बाद कांग्रेसी नेता पहुंचिस इनकम टैक्स कार्यालय। पहुंच के पूर्व सीएम रमन अउ पूर्व मंत्री मूणत के खिलाफ करिस शिकायत। भाजपा नेता मन द्वारा देहे गए पैसा के जांच बर करे हे मांग। प्रदेश सरकार के विधायक अउ मंत्री मन के भाषण ले उपजत जात हे विवाद। शिक्षक दिवस के दिन कवासी लखमा के बयान के बाद अब विधायक बृहस्पति सिंह कहिस, अगर अधिकारी आप मन के काम नइ करय, त ओला मारा जूता। अमित जोगी के स्वास्थ्य म नइ होए हे कोनो सुधार। अमित ल अपोलो ले रायपुर करे गए रहिस शिफ्ट। मेकाहारा के बाद बालाजी अस्पताल म चलत हे इलाज। भिलाई स्टील प्लांट म हाईकोर्ट ले लगिस तगड़ा झटका। हाईकोर्ट कहिस, खनन बर 921 हेक्टेयर जमीन के कीमत राज्य सरकार ल जल्द करय भुगतान, नइ त फेर जमीन ल करय वापिस। प्रदेश म जंगली जानवर मन के लगातार जारी हे तस्करी। राजधानी म तेंदुआ के दू लइका के संग तस्कर ला पुलिस करिस गिरफ्तार। ऊंचा दाम म बेचे बर खोजत रहिस ग्राहक। नवा रायपुर म बसाहट अउ सुविधा म करे गइस विस्तार। सीएसपी कार्यालय अउ थाना भवन के होइस लोकार्पण। गृह मंत्री कहिस, अपराध नियंत्रण बर पुलिस के संग जन सहयोग हे जरूरी। कांकेर म आरएसएस कार्यकर्ता के हत्या के दू आरोपी ला पुलिस करिस गिरफ्तार। पहिली भी तीन आरोपी हो चुके हे पुलिस के हवाले। पाछू 27 अगस्त के कर दे गए रहिस दादू राम के हत्या। पुलिस मुख्यालय ले जारी फरमान ले पुलिस कर्मी मन म मचिस हड़कंप। ट्रैफिक नियम तोड़त पकड़े जाए म पुलिस कर्मी मन ले करे जाही दोगुना जुर्माना के वसूली। जाए के बेरा म मानसून प्रदेश म दिखत हे ज्यादा मेहरबान। 24 ले 48 घंटा के भीतर राजनांदगांव, महासमुंद के संग नौ जिला म भारी बरसा के दिए गए हे चेतावनी। दल्लीराजहरा के डैम साइड म अज्ञात वाहन के चपेट म आए ले बाप बेटा के होइस मौत। बाइक सवार दूनों पिता पुत्र के घटना स्थल म ही गइस जान। मउका म पुलिस पहुंच के करिस कार्रवाई। जांजगीर के नरियरा स्थित केएसके पावर प्लांट के मजदूर करिन हड़ताल। वेतन वृद्धि अउ प्रमोशन बर करत हे मांग। मामला ला देखत हुए पुलिस अउ जिला प्रशासन के दल होइस तैनात। तांदुला जलाशय के तीर सेल्फी लेना दू युवक ल परिस भारी। पैर फिसले ले युवक गिरिस डैम के भीतर। जलाशय म नइ हे कोनो सुरक्षा के इंतजाम। पानी भराए ले लोगन के उमड़त हे भीड़। बेमेतरा म छत्तीसगढ़ शासन के कृषि मंत्री रविंद्र चौबे करिस अलग-अलग सामाजिक भवन के लोकार्पण। संगे संग क्षेत्रवासी मन ला दिहिस लाखों रुपया के सौगात। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक करिस अबूझमाड़ आत्महत्या मामला म न्यायिक जांच के मांग। कहिस, सीएम भूपेश बघेल तुरते करय कमेटी के गठन। अपन भविष्य ल लेके एबीवीपी कार्यकर्ता मन संग मेडिकल लैब टेक्नीशियन के 300 छात्र आईटीएम विश्वविद्यालय के करिस घेराव। विश्वविद्यालय के मुख्य द्वार म धरना देके कुलपति ल सौंपिस ज्ञापन। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूं झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।